जोहार जम्मो संगी बगारिन, घोखदन के होरमर दव कुना रअदर होते और रहना भी चाहिए। तो नीम एरदर होते संगी बगारो, का एन ढेर बग्गे वीडियो नम्है यूट्यूब चैनल नू डलदन। अइय्या ओरिजिनल वीडियो रअत रई, है मला। ओरिजिनल वीडियो मने अइय्या एन एडिट फेडिट एन्दरा हूँ मल नन्दन। मतलब एरदर की वीडियो कमचकन और डलचकन चिकन। आद नम्है पारंपरिक स्वशासन पड़हा व्यवस्था की पैत नू वीडियो रअत रई संगी बगारो। ये तो पड़हा व्यवस्था एन्दरन बअनर, एन पुथी ती भी एन वीडियो कमआ के डलचकन। ये तो फिर नाम बआ ओंगदत कि नम्है धुमकुड़िया एन्दरन बअनर, लुरकुड़िया एन्दरन बअनर संगी बगारो, अधिक भी पैत नू वीडियो कमआ के डलचकरदन। ये नम्है बिसु सेंदरा एन्दरन बअनर, है मला। अबड़ा हुरमी की पैत नू एन वीडियो कमआ कमआ डलचकरदन। तो नीम आ वीडियोन एरा संगी बगारो और अख़आ नम्है पुरखर एकासे रआ लगियर, है मला। नम्है पुरखर एकासे रआ लगियर, एकासे एन्देर नना लगियर। आद बहुत कुछ नम्है अक्कुन तन पढ़ोर मला, होले अदिन नाम अख़आ ओंगदत नम्है चीजन। तो टूड़ा बचा और वीडियो एरा एरा अख़ना की चिहुट नना संगी बगारो। पुथी बग्गे मलका चड्डे होरमर गुसन का पुथी मा अंड़सा ओंगे, लेकिन नीम एन्ने नना ओंगदर का वीडियो डलदन अदिन एरर की नीम अख़आ ओंगदर। अब एरदर का एन डेली डेली बअना बेसे, एन हुरमी उल्ला बअना बेसे, एन हन्नी डलदन चिदन। नम्है कल्चरल प्रोग्राम, कल्चरल प्रोग्राम डलना इसीलिए भी चाड़ बुझुरदन, काहे कि ढेर बग्गे गुन जोंख़ारिन पेल्लारिन एरोर का अबड़र एन्देर नन्नर, नम्है कल्चरन हइयम बलनर। तो एंग्है यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब नंजकनर अबड़र गे, अख़नर चाहे बलनर, daily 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 video error की एन्नेम अबड़र गे केरमे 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 याद मनी काली, है मला। तो औंगे भी बअर के एन हुरमी उल्ला बअना बेसे एन कल्चरल प्रोग्राम डलदन। और एन्नेम सन्नी सुन्ना कत्था बआ लकन संगी बगारो, और ओन्टा कत्था बओन एन का, जे एन एकसन भी कादन जैसे नम्है पड़हा नू या तो एकसन भी कादन कि राजनीतिक वाला सम्मेलन नू, होले असन भी वीडियो नना के अस्तन भी डलदन संगी बगारो। अदी करे भी एरर की नमा गे समझरना रई, है मला। नाम एरोत का नाम जे नम्है पुरखर रहचर मला, जैसे कि मान चला वीर बुधु भगत, बिरसा मुंडा, इबड़र होरमर तो ओन्टा राजनीति मालिक रहचर संगी बगारो। इबड़र गने हर एक समय 4000, 5000, 10,000, 20,000 आलर कुद्दा लगियर। यानी इबड़र नेता रहचर, रहचर कि मल रहचर? और नाम कुँड़ुख़त एन्देर नन्दत, नाम कुँड़ुख़त नेता ते राजनीति ते बोंगदत। और बाद नू नेतर गुसनुम नाम भीख नेआ कादत कि नमा गे सरना धर्म गही कोड चिचा, या तो नाम आदिवासी हिकदत अदी गही कोड चिचा, या तो एन्ने गही मांग नना कला, या तो अन्ने गही मांग नना कला। अरे नाम एन्देर गही मांग नना कादत संगी बगारो, नाम तो इस्ता आलत हिकदत, नाम तो गौरव हिकदत, नाम इसन मतलब हुरमी ते ओरे तेम बसचकदत। तो नाम दोसर गुसन एन्देर गही नेआ कालोत। तो एन्ने एन्ने कत्था रई, नमा गे राजनीति नू बरना मनो, कोहाँ ओहदा नू नमा गे ओक्कना मनो, उसके बाद नम्है स्थिति ठीक मनो। क्योंकि नाम कालर के ओक्कोत तबेम नाम अख़ोत कि नम्है धुमकुड़िया एन्दरा मनी, लूरकुड़िया एन्दरा मनी, बिसु सेंदरा एन्दरा मनी, ग्राम सभा एन्दरा मनी, और अदिन नाम अख़ोत और नाम अदी के लिए व्यवस्था कमओत। नाम इसन तो व्यवस्था कमदत, लेकिन दोसरा राजनीतिक आलरिन बअदत कि एम्है पड़हा व्यवस्था रई, इदो हन्नी रई, होले नन्ना आलर गेच्छा ते बरचकर तरनर अबड़र गे पता मल रअत रई। तो नमा गे इया राजनीति नू कालर के भी कोहाँ ओहदा नू ओक्कना मनो, उसके बाद जा करके नाम एकासे ओंगोत अन्ने अदिन चलवा ओंगोत, है मला। तो इया भी बरना रई संगी बगारो। नम्है ढेर बग्गे महापुरुषर गे नीम नाम पढ़आ ओंगदत, अइय्या टूड़ोत बचो, अइय्या बचोत होले एरदत का अइय्या नम्है आलर होरमर लीडरशिप नना लगियर। है मला, ने हूँ मला एन्नेम रआलियर होरमर। नीम जितनर भी जीवनी बचा के एरा संगी बगारो, है मला। तो ई सब नू भी बरा और इदिन एरा टूड़ा बचा और अख़ा संगी बगारो, और बग्गे ते बग्गे चिहुट नना कि आदिवासी लूरकुड़िया नू या धुमकुड़िया नू टूड़ा बचना गे चिहुट नना, है मला। अइय्या बग्गे होले आद बढ़िया मनो, नम नन्नर गही लूरकुड़िया नू कादत, और नन्ना किसिम गही सिखरदत, और नम्है हुरमिन संस्कृतिन परंपरामन मोधरदत कादत। तो बग्गे से बग्गे चिहुट नना कि आदिवासी धुमकुड़िया लूरकुड़िया नू काला, और टूड़ा बचा, और आदिवासी गही संस्कृति, कल्चरल, परंपरा रई, अबड़ा हुरमिन अंगिया। एन्दम बओन और बग्गे एन्दरा हूँ मा बओन, और ओन्टा मोटिवेशन लेखा कत्था इदिन भी तेंगना चिदन संगी बगारो, का अक्कुन होरमर गुसन मोबाइल रई संगी बगारो। एन एकासे वीडियो कमदन, अन्ने नीम भी वीडियो कमआ सकदर। नीम भी वीडियो कमआ और यूट्यूब नू पैसा डला और यूट्यूब नू ढिबा कमआरआ, है मला। यूट्यूब करे ढिबा कमआरआ हेलरकनर होरमर, एन भी ढिबा कमआरआ हेलरकदन, नीम भी ढिबा कमआरआ ओंगदर। एन्ने एन्दरा मनो कि नम्है संस्कृतिन भी एदोर, नम्है परंपरान भी एदोर, और एन्दरा नू ढिबा भी कमआरओर दो पैसा। नम्है आदिवासिर अक्कुन जगह हेलरकनर, होरमर बढ़िया वीडियो गुट्ठी एरनर, तो नीम भी आदमी वीडियो कमआर की और ढिबा कमआरआ ओंगदर। फेसबुक नू टाइम पास नन्ना से अच्छा यूट्यूब नू बरा, इंस्टाग्राम नू टाइम पास नन्ना से अच्छा यूट्यूब नू बरा, और जोक ढिबा भी कमआरआ कला, और जोक नम्है आलर गे भी भलाई मनो कालो। तो होरमर गुसन ओन्टा ओन्टा मोबाइल रई, होरमर नीम मीडिया प्रभारी हिकदर, नीम होरमर नलख नना सकदर, है मला। जे कुछ भी नलख नना हेलरकदर, अदिक संगे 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 ई सब नलख नना हेलरकदर। एसकानुम केरकर, एन्दराम बढ़िया चीज लगिया, इंटरेस्टिंग नम्है आदिवासी परंपरा वाला ढेंकी ईरकर या एन्दराम ईरकर, पुना चीज लगिया, वीडियो कमचकर और अदिक बाद नू एड़ बात बाकर और बाचकर और यूट्यूब नू डालचकर। अब बोर की सर एकासे एकासे ननर दिन तो एम बलदम। तो अदिन नीम बलदर तो नम्है गुसन आजकल यूट्यूब रई, अदिक नीम नना सकदर। बस इन्दम बअर की मुंजदन। जय जोहार, जय जोहार।